सरकार से विश्वास उठल, भगवाने के अब आसे बा, आ दूसरा के जे पेट भरे अब ओकरे पेट उपासे बा। जान जाए या खेती जाए हर जगह नुकसाने बा। आ मरे ना त का करे, कमजोर खाली किसाने बा। मरे ना त का करे, कमजोर खाली किसाने बा। डबल भइल वेतन भाता आ एमएसपी में दिक्कत बा। जाए सरकार, तारा वोट के आगे किसान की कोनो कीमत बा। खेतन से सड़क पर अइले मर तारे देशन में, आ किसान के कहाँ बात उठे। संसद के अधिवेशन में टूट गईल बा भीतर से, ससरी में फसल प्राणे बा। आ मरे ना त का करे, कमजोर खाली किसाने बा। मरे ना त का करे, कमजोर खाली किसाने बा। एक से एक बजट आइल, धरा गईल कहीं बाकस में, आ बहुते पंचवर्षीय योजना रह गईल कहीं कागज में। गोर हाथ के साथे साथे गर्दन अब मोराइल जाता, आ जुटत नहीं के देह पर लेवन कर्जा में उड़ाइल जाता। ना सही रेट में गेहूं बा, ना सही रेट में धाने बा। आ मरे ना त का करो, कमजोर खाली किसाने बा। मरे ना त का करो, कमजोर खाली किसाने बा। कायर कहीं कि डायर कहीं, जे दुख लागता बोली से, त पानी काहे जियान करेला, मारना तो सीधे गोली से। किसाने के वोट लेके किसाने पर चोट कर, समय फेर आई मालिक, लिख ल कहीं नोट कर। 1 इंच ना हटी केहू, अब की टारगेट पर ध्याने बा। आ मरे ना त का करे, कमजोर खाली किसाने बा। मरे ना त का करे, कमजोर खाली किसाने बा।